तो जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज हरे विजयदशमी, बाकी ब्लॉग तो बने रहिस हे। अउ दशहरा में नइ गेन संगवारी हो आज कहीं भी। चिंटू पैर धोया है? चल जा धो के आ। चलो। हाँ, जा उधर बाथरूम में धोना। चल इधर रे, इधर, इधर, उधर जा, दादा पूछ। तो संगवारी हो, आज मोर मायके से कौन कौन आवत हे, आप मन ला पता चल जाही। मोरो बर सरप्राइज रहिस हे, ओमन ह आज के टाइम बताइस हे कि आवत हन कहिके, पहली बार आने वाला है। अउ मोर हिया बेटी ला देख सकत हो, सुंदरी परी ला देखो, पूरा चोटी हो रहिस हे, सबो छेदर बेदर हो गए खेलत खेलत। अउ ये लग चुके संगवारी हो हमर घर कांच। देख सकत हो संगवारी हो हमर घर का लगे हे, बड़े वाला फुल लेंथ के मिरर। ये देख। चल मैं आवत हूँ, डोर छोड़ के ते मुर्गा लेके करके रख, मैं तुरंत बनाऊंगा। हाँ, हाँ, ये देख सकत हो संगवारी हो, ये लग चुके हे मिरर, मतलब 5 से ऊपर हे, हाइट हे थोड़ा से, और दो हे। अब एती बर चिंटू तको आहे। चिंटू क्या खा रहा है? आइसक्रीम। चल, ये है हिया बेटी मेरी। हिया भी मांगत हे। नहीं जा बेटा, नहीं जा, नहीं जा, नहीं जा, नहीं जा। तो संगवारी, मैं बहुत दिन के बाद ब्लॉग शूट करत हूँ। अब से आप मन ला सही में डेली ब्लॉग देखे ले मिलही। अउ आप मन के सबके सवाल के जवाब मैं देने वाले हूँ संगवारी। अउ ये रहा मोर किचन के लुक, आप मन ला एक घूम फिर से दिखाता हूँ, काबर कि ये एक हफ्ता 10 दिन में बहुत कुछ चेंज हो गया मोर किचन में। तो चलो, देख सकत हो संगवारी हो, जेन रेक रहिस ना, एमा कुछ कुछ ऐसे जम चुके हे। ये ना मोर पूरा प्रोटीन पाउडर के डिब्बा मन हरे, जेकर लेबल ला सब ला निकाल दे हूँ मैं। अउ ना देख सकत हो, ये हल्दी, मिर्ची, धनिया और चाय पत्ती, शक्कर। और ये साइड हे कप वगैरह मन हा, ये दे, एकर पूरा सेट हे, लेकिन अभी नहीं निकाला, धूल वूल पड़ जाथे तेकर नाम से। ये दे, अरे यार, ये दे मोर कप, इहू मोर कप सगात हे तेकर बर, ठीक है। और ये हरे, एमे पानी रखथों संगवारी, काबर कि ना बार बार नीचे झुके ले पड़थे खाना बनाए के टाइम, तेकर नाम से। अब ये हरे, देखो, ये ना लावत लावत फूट गे हे, तो भी अभी थोड़ा सा यूज़ कर लेथन करके करत हूँ। और ये कटलरी सेट हरे, देख सकत हो। और ये ना संगवारी हो, एकर ढक्कन फूट गे रहिस हे, त यूज़ में नहीं आत रहिस करके ना ये ला चाकू वाकू रखे बना दे हूँ। और ये हरे एक अउ जेमा चम्मच चम्मच, अउ ये ना तेल रखे के हरे, जैसे चीला वीला बनात हूँ तो। अउ ये हरे संगवारी हो, नमक रखे के, चीनी के ले हूँ मैं। अउ एमा अभी तेल हे, कल ये डिब्बा में ऑर्डर कर चुके हूँ, ओला जल्दी से दिखाऊँ। ये रहा गैस चूल्हा, जेन हा बिगड़ चुके रहिस हे, एकर बटन ना टाइट हो गे रहिस हे, जेला पूरा एकदम नया से बना हे। अउ ये जगह भी पूरा ऐसे जंग लग गे रहिस हे, तो सब क्लीन हो चुके हे। अउ ये रहा ए साइड, ये देख सकत हो, ये जगह ना बर्तन जाली लग चुके हे संगवारी हो। अउ जेन बटन रहिस तेला ना बंद करवा दो, करंट वरंट आ जाही त ऐसे करके, ओला यूज़ ही नहीं करना है ऐसे करके। अउ मतलब कि अब ए फिक्स नहीं आत रहिस, एकर से छोटे से मिलत रहिस अतका, लेकिन ना फिर का करते संगवारी हो, बाद में बड़े ले लगथे, चोकल ले अच्छा हल्का से बड़े ले लिया ओकर से। तो ये देख सकत हो मोर बर्तन मन हा यूज़ में आ जाथे, ये जगह रखता हूँ तो सीधा ना बर्तन धो के ये मन रख देता हूँ मैं, तो टपक टपक के वो हो जाथे, है ना। और बाकी ये जगह सजाना बाकी संगवारी हो, समय नहीं मिल पावत तेकर नाम से हरे। और ये साइड देख सकत हो आप मन हा, कुछ कुछ सामान मन हा। हिया एती बर का करत हे? हिया, चलो बेटा, जाओ उधर। नहीं करते वैसी, नहीं करते। चलो, गैस को नहीं छूते। चलो, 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 बाय। मैं जा रही हूँ, मैं जा रही हूँ, मैं तो जा रही हूँ बेटू, मैं जाऊँ। ये दे, अब कैसे करेगी? मैं जा रही हूँ। आहे संगवारी, देखो, अरे। चलो, इधर आओ संगवारी, ए संगवारी हो, कहा हिया, इधर आ बेटा। संगवारी हो, चलो खाना पीना के तैयारी कर लेत हूँ, काबर कि आही तहन बैठबो बैठबो तो फिर लेट हो जाए। कल से तैयारी करके रख देत हूँ मसाला वगैरह, फिर बनाबो। तो चलो ब्लॉग में बने रहा, जब आही ना तब मैं आप मन ला दिखाहूँ, ठीक है। हाँ। घर ला जान डरे हो रे। सीधा चल के फिर हो। वो देख के है ना। हाँ। जय जोहार। अरे ओ, ए दे, लाडो मन आ हेबे, अउ अपन मम्मी के वेट करत हे, छोड़ के गे रहिस हे। तो देखो, ओकर मम्मी आही अब। लाडो के मम्मी, मतलब दीदी आही। आग भगत करने गई है क्या बेटा? बुआ की के आगे हे दे। ए, क्या हो गया बुआ? और कौन आया है? शॉपिंग करके आए लागत हे। समोसा निकाल के है। त दीदी मन भी आए। हाँ दीदी, बाय। नहीं, अच्छा होत हे, ग्लोइंग ग्लोइंग। काय करत हे दोनों के? क्यों रो रही है बंदर? अक्षत, हेलो कर दे बेटा। अक्षत, हेलो कर दे। इधर, इधर। बाबू। हमन 10 बजे तक पहुंच जाबो। बाबू, देखो इधर। अक्षत। नहीं देखा थे। लल्ला। ये देखो लल्ला। लल्ला। हाँ। तो संगवारी हो, सब झन चल दिस, दीदी मन हा, दोनों दीदी मन हा, मतलब कि मोर साइड के, ओई साइड के दोनों दीदी मन हा चल दिस घर। अउ बहुत अच्छा लगथे, सब कोई आथे ता। संगवारी हो, एक बात अउ हे, मतलब कि अगर आप मन के घर बहुत ज़्यादा मेहमान आवत हे, ओकर मतलब आप मन समझ सकथव कि आप मन के घर ह ओला अच्छा लागत हे, अउ आप मन के आदत व्यवहार ओमन ला अच्छा लगत हे, तेकर नाम से ओमन ह आवत हे। ये होथे मेहमान के बार बार आने के कारण, है ना। बाकी चलो संगवारी हो, एक ठो चीज दिखाथों आप मन ला, हिया के बुआ ला हे हिया बर, ये देख सकत हो। ये वाला ला, चलो हिया ला देथन खोल के। हिया तो देख चुके हे, फिर भी ए ले हिया, रिएक्शन देखथन एकर। ए दे बेटा, ए दे डॉगी, डॉगी की भालू है, भालू, ए दे। और ये क्या है बेटा? ये मछली है। और ये क्या है हिया? ये है गेंडा, गेंडा, गेंडा। मछली, मैं मछली हूँ। किस में लग गया? ये मैं भालू हूँ, भालू, भालू, भालू। ये दे। सब ल मुंह में लेगी बंदर हा। ये सिया घर है। हाँ, हाँ, चल खेल, तेरा ही है सब। दे मेरे को दे। तो संगवारी हो, बहुत झन मन मोला पूछत रहिस हे व्हाट्सएप में, अउ मैसेज अभी भी आथे कि ते दीदी किससे व्लॉग नहीं बनावत जैसे करके। तो आज आप मन ला मैं एकदम सटीक कारण बतावत हूँ संगवारी हो कि मैं काबर व्लॉग नहीं कर पावत हूँ अभी। आए हन संगवारी हो, हमन ह 14 तारीख के शिफ्ट होए हन, ओकर बाद आप मन समझ सकत हो तुरंत ही एक के दिन में तो सामान जमे नहीं है ना, 3-4 दिन, 5 दिन लग जाथे। अब बाकी मोर बड़े बड़े सामान मन तो जम चुके रहिस हे, बाकी छोटे छोटे सामान रहिस हे, ओला बस जमाना रहिस हे। फिर पितृपक्ष गिस हे जस्ट 22 तारीख के या फिर 21 तारीख के नवरात्रि चालू होइस हे ना, तो नवरात्रि में बिजी हो गन संगवारी हो, मतलब कि इहाँ जावई, उहाँ जावई, ऐसे मतलब इतना झन मेहमान आए हमारे घर। आप मन ला बतावत हूँ, 19 तारीख के हिया के दादी दादा आए रहिस हे, अउ ओकर बड़ी मम्मी बड़े पापा आए रहिस हे, जेन मोर साइड के हरय। अउ ओकर बाद उस दिन मोर बुआ मन भी आए रहिस संगवारी हो, यहीं रहिथे त ओकर मन के व्लॉग नहीं ले पाए, काबर के ना ओ दिन एसी फिट होवत रहिस हे, तो मोर पास बहुत सारा काम रहिस हे, मतलब खाना वाना भी बनावत रहे हो, अउ इतनी धूल धूल हो गए रहिस हे ना, तो फिर साफ सफाई के कारण मैं ककरो व्लॉग ले नहीं पाए। एकर दादी दादा मन भी आए रहिस ओ दिन। अउ ओकर से पहली संगवारी शिफ्ट होन, ओकर 2 दिन बाद ना दीदी मन आए रहिस हे, जेन अभी दीदी आए हे ते ना मोर बड़ी वाली डेढ़ सास, ओकर बाद माँ मन आइस हे सब कोई। ओकर बाद नवरात्रि चालू हो गए, फिर नवरात्रि चालू होइस हे तो फिर गरबा उरबा देखे ले चल देवत रहिस हे, होवत रहिस हे। फिर मोर तबीयत खराब हो गई संगवारी हो, अचानक से जैसे ही आरती देख के आए हन, ओकर बाद अचानक से तबीयत खराब हो गई। फिर एक दिन एकदम पूरा पानी ही गिर गए, तहान तबीयत खराबेच रहिस हे। फिर ठीक होए हंव, तो फिर हमन सुहेला गे हवन पंचमी के पहली आए हन संगवारी, ओकर बाद व्लॉग शूट करते हो, चाहे अउ घूमे ल जाते हैं, तेकरो मन के व्लॉग शूट करते हो। तो कहीं हमन घूमे ल नहीं गए हन, फिर से तबीयत खराब हो गई हिया के, हिया के एकदम जोरदार तबीयत खराब होइस हवे। तो फिर कुछ भी नहीं करे हूँ, है ना। और पति देव भी तबीयत खराब रहिस, मोरो तबीयत खराब, मतलब वायरल चलत रहिस हे, बोले जाए तो सब झन के तबीयत खराब। ये जगह पास में तीन चार झन लइका अउ रहिथे संगवारी हो, छोटे छोटे से बच्चा हिया जैसे, ओकर मन के सबके तबीयत खराब, सबके। तो ये हो गए, है ना। फिर मैं हा जैसे तैसे ठीक होए हूँ। खैर, अउ वो बीच में अउ मेहमान आइस हे, है ना, कौन कौन याद नहीं आइस हे, ओकर जैसे तैसे ठीक होए हूँ। फिर हमन ह विसर्जन के लिए गए हैं मानपुर डैम, ओकर ब्लॉग आप मन ह देखे हो। फिर वही दिन संगवारी हो, दशहरा के दिन हमन ह, बाद वही दिन संगवारी हो, दशहरा के दिन मोर घर के मन ह आए रहिस हे, मम्मी, मोर बड़ी मम्मी, मोर दोनों बड़ी मम्मी और मोर भैया भाभी आए रहिस हे। तो वो मन आए रहिस हे, और ओकर बाद संगवारी फिर से तबीयत खराब हो गए मोर। तो फिर मैं ह अभी थोड़ा से ठीक हूँ, ये देख सकत हो। और फिर से मोला बुखार चढ़ाए रहिस हे, दो बार हो गए दवाई खावत, तब थोड़ा ठीक हूँ। और बाकी अब कब ठीक हो गए पता नहीं, हिया तो ठीक हो गए, एकर पापा ला भी सर्दी वर्दी पकड़ ले हे। तो ऐसे ऐसे चलत हे हमर मन के जिंदगी, मतलब कि अभी गर्मी फिर पानी गिरे, ऐसे टाइप से होवत ना, तेकर नाम से ज़्यादा सबके तबीयत खराब है। मतलब कि हमरे मन बस के नहीं, पूरा सबके संगवारी, पूरा परिवार में, ये पारा मोहल्ला सब जगह तबीयत खराब है। तो कुछ इस कारण से मैं ब्लॉग नहीं बना पावत रहे हूँ। तो चलो आज बना लिया जाए, ऐसे करके मैं आज ब्लॉग बनाया हूँ। तो आज कौन कौन आया देखे है ना। तो चलो संगवारी, अब से ब्लॉग डेली आही, ऐसे मैं सोचत हूँ। ठीक रहिबो तो पक्का आही, है ना। बाकी ठीक हो जान, ऐसे अपन हा प्रार्थना करो भगवान से, और आप मन भी स्वस्थ मस्त रहो। तो चलो संगवारी हो, मिल